پیپلز پارٹی کے چیئرمین بلاول بھٹو زرداری کا کہنا ہے کہ کراچی پر غیر آئینی قبضے کی کوشش کی تو حکومت کو گھر جانا پڑے گا۔ مزید احوال اس رپورٹ میں۔ پاکستان پیپلز پارٹی کے چیئرمین بلاول بھٹو زرداری کا کہنا ہے کہ کراچی پر غیر آئینی قبضے کی کوشش کی تو حکومت کو گھر جانا پڑے گا۔ حیدرآباد میں پریس کانفرنس کے دوران بلاول بھٹو زرداری نے کہا کہ اس وقت ملک مشکل ترین دور سے گزر رہا ہے۔ پاکستان کو آج جمہوریت سے عامریت کی طرف دھکیلا جا رہا ہے۔ جمہوریت کا سفر زوال کی طرف جا رہا ہے۔ غیر جمہوری قوتوں نے ہم سب پر حملے کیے، ہم سب کو مل کر اس کا مقابلہ کرنا ہے۔ کٹ پتلی حکومت نے آئین پر حملے کیے، ملک کی معیشت کو کمزور کیا، عوام پر مہنگائی کا بوجھ ڈالا گیا۔ ہم نے 18ویں ترمیم کی صورت وہ 1973 کے آئین کو بحال کیا، اور یہ کٹ پتلی حکومت اور ان کی غیر جمہوری قوتوں جو ان کے الائنس ہے وہ مل کے ہمارے 18ویں ترمیم پہ حملے کرتے آ رہے ہیں۔ ایک طرف سے ہمارے باقی صوبوں کو بھی ان کا حق نہیں دے رہے ہیں، ان کو وسائل نہیں دے رہے ہیں، اور دوسری طرف ان کے جو ڈومینز ان کے اتھارٹی پہ ہیں ان پہ حملے کرتے آ رہے ہیں۔ بلاول بھٹو زرداری نے کہا کہ ہم نے 18ویں ترمیم کی صورت میں آئین کو بحال کیا، لیکن وزیر اعظم نے سندھ میں کہا کہ 18ویں ترمیم کے باعث وفاق دیوالیہ ہو رہا ہے، جبکہ حقیقت یہ ہے کہ وفاق کی وجہ سے صوبے دیوالیہ ہو رہے ہیں۔ وفاقی حکومت خود اپنا ٹیکس جمع نہیں کرتی، نااہل حکومت کی وجہ سے ہر صوبے کو کم پیسہ مل رہا ہے۔ وفاق کی وجہ سے صوبے دیوالیہ ہو رہے ہیں۔ وفاق اپنا ٹیکس کلیکشن نہیں کر سکتے، فیل ہے بالکل۔ یہ نالائق نااہل کٹ پتلی حکومت کی وجہ سے ہر صوبہ کو کم پیسہ مل رہا ہے، کم وسائل مل رہا ہے۔ تو پھر کس کی وجہ سے صوبے دیوالیہ ہو رہے ہیں؟ وفاق کی ناکامی، نالائقی، نااہلی کی وجہ سے۔ بلاول بھٹو زرداری کا کہنا تھا کہ سندھ کی گیس پورے پاکستان کو دی جاتی ہے، لیکن سندھ حکومت پر ہر طرف سے حملے ہو رہے ہیں۔ گزشتہ روز وفاقی وزیر قانون نے کہا کہ وہ کراچی پر قبضہ کرنا چاہتے ہیں۔ ہم کسی بھی صورت میں سندھ کے خلاف سازش برداشت نہیں کریں گے۔ آپ کراچی پر قبضے کی بات کر کے کیا ثابت کرنا چاہتے ہیں؟ ہم نے مشکل حالات کا سامنا کر کے وفاق کو بچایا، ہم پاکستان بچانے کے لیے قربانیاں دیتے رہیں گے۔ جہاں سے نیچرل ریسورس آتا ہے، جہاں سے گیس آتا ہے، وہ اس کا لوکیلٹی پہ، صوبہ پہ پہلے خرچ ہوگا، پھر باقی جگہ پہ خرچ ہوگا۔ ہمارا وفاق کیا کرنے کی کوشش کر رہے ہیں کہ نہیں، وہ جو سندھ کا گیس ہے جو کہ ہم پورا پاکستان کو دیتے ہیں، اسی گیس سندھ میں استعمال نہ ہو، وہ گیس باقی پاکستان میں استعمال ہو، اور آپ لوگ مہنگی قطر کا گیس، LNG کا گیس استعمال کریں۔ ہر طرف سے آپ کے آئینی حقوق پہ، 18ویں ترمیم پہ، آپ کے ڈیولوشن پہ حملے ہو رہے ہیں، یہاں تک کہ ہمارا وزیر اعظم سندھ میں کھڑا ہو کر کہتا ہے کہ 18ویں ترمیم کی وجہ سے وفاق دیوالیہ ہو رہا ہے۔ کینیڈا سے خبر شامل کریں گے۔ آپ کو بتائیں کینیڈا میں وفاقی انتخابات قریب ہیں اور سیاسی جماعتیں اس سلسلے میں اپنی مہم میں مصروف ہیں۔ اپنی مہم کے سلسلے میں سیاسی جماعتیں جہازوں کا خصوصی استعمال کر رہی ہیں۔ مزید احوال اس رپورٹ میں۔ کینیڈا میں وفاقی انتخابات قریب ہیں اور سیاسی جماعتیں اس سلسلے میں اپنی مہم میں مصروف ہیں۔ اپنی مہم کے سلسلے میں سیاسی جماعتیں جہازوں کا خصوصی استعمال کر رہی ہیں۔ دو جماعتوں کی جانب سے انتخابی مہم کے آغاز کے موقع پر جہازوں کی نقاب کشائی کی گئی۔ سابق حکمران جماعت لبرل پارٹی کے پاس جسٹن ٹروڈو اور ان کے عملے کے لیے 13 سال پرانا بوئنگ 737-800 طیارہ ہے۔ ایئر لائن کے مطابق طیارہ بغیر ری فیولنگ کے 4300 کلومیٹر تک سفر کر سکتا ہے، جبکہ اس کی سپیڈ 795 کلومیٹر فی گھنٹہ تک ہے۔ کنزرویٹو پارٹی کے پاس ایئر کینیڈا کا 21 سال پرانا ایئر بس A319 ہے۔ یہ طیارہ 4442 کلومیٹر تک کا سفر کر سکتا ہے، جبکہ اس کی رفتار 830 کلومیٹر فی گھنٹہ تک کی ہے۔ ایئر کینیڈا کے پاس جہاز میں 14 بزنس کلاس جبکہ 106 اکنامی کلاس سیٹیں ہیں، جن میں ہر ایک کے لیے الگ ٹچ اسکرین ٹیلی ویژن موجود ہے۔ ایئر کینیڈا نے جہاز سے اپنا لوگو ہٹا کر شیئر اور کنزرویٹو پارٹی کا لوگو لگا دیا ہے۔ NDP کے پاس بھی ایک چارٹر طیارہ ہے، تاہم اس کی نقاب کشائی نہیں کی گئی، جبکہ گرین پارٹی کی جانب سے کہا گیا ہے کہ ان کے پاس کوئی چارٹر طیارہ نہیں، تاہم وہ عام فلائٹس پر انحصار کر رہے ہیں۔
कनाडा में सूप एयरलाइन के तैयारे में दौरान परवाज आग लग गई, जिसने मुसाफिरों को खौफजदा कर दिया। ताहम तैयारे को बाहिफाजत उतार लिया गया। मजीद जानते हैं इस रिपोर्ट में। कनाडा के सूप एयरलाइन के तैयारे में दौरान परवाज आग लग गई, जिसने मुसाफिरों को खौफजदा कर दिया। ये वाकया उस वक्त पेश आया जब कनाडा के शहर एबट्सफोर्ड से एडमंटन जाने वाली कैनेडियन एयरलाइन की फ्लाइट टेक ऑफ हुई थी कि अचानक जहाज के इंजन से चिंगारियां भड़कती नजर आईं, जिसने मुसाफिर को खौफजदा कर दिया। जबकि एक मुसाफिर ने यह खौफनाक मंजर कैमरे की आंख में कैद कर लिया। रिपोर्ट के मुताबिक इंतजामिया का कहना है कि इंजन में शोले परिंदा टकराने के बायस दिखाई दिए, ताहम आग लगने से कोई नुकसान नहीं हुआ, जबकि पायलट ने इमरजेंसी लैंडिंग करके तैयारे को बाहिफाजत उतार लिया। कनाडा की लिबरल पार्टी के रहनुमा जस्टिन ट्रूडो का कहना है कि हम ये पैगाम भेज रहे हैं कि कनाडा हाउसिंग मार्केट में कयास आराइयां करने वालों के लिए कोई जगह नहीं है। मजीद जानते हैं इस रिपोर्ट में। कनाडा की लिबरल पार्टी के रहनुमा जस्टिन ट्रूडो का कहना है कि अगर अक्टूबर में लिबरल पार्टी एक बार फिर इक़्तिदार में आ जाते हैं तो हाउसिंग मार्केट में गैर मुल्की कयास आराइयों को रोकने में मदद के लिए घरों पर फर्स्ट टाइम होम बाय इंसेंटिव प्रोग्राम में तोसी और घरों पर नेशनल वैकेंसी टैक्स निफाज किया जाएगा। उनकी जानिब से किए जाने वाला वादा साल के अवाइल में पेश किए जाने वाले बजट के FTBHI प्रोग्राम की तोसी करता है, जो घरों की कीमतों में 7,89,000 तक का अहाता करता है, जो कि ग्रेटर टोरंटो, वैनकूवर और विक्टोरिया में मौजूदा $4,80,000 का मुतबादिल है। ताहम प्रोग्राम में तोसी के नतीजे में इसका निफाज इन 3 मार्केटों में नहीं होगा। विक्टोरिया में अपनी इलेक्शन मुहिम के सिलसिले में एक तकरीब के मौके पर ट्रूडो ने गैर रिहाइश गैर कनाडा के मालिकान पर 1% सालाना वैकेंसी टैक्स आयद करने का वादा किया। ट्रूडो का कहना था कि हम ये पैगाम भेज रहे हैं कि कनाडा हाउसिंग मार्केट में कयास आराइयां करने वालों के लिए कोई जगह नहीं है। मैं ये वाज़ेह करना चाहता हूँ, अगरचे बैरून मुल्क में मकीम कैनेडियन या कनाडा में मुस्तकिल रिहाइश रखने वाले किसी भी तरह से मुतासिर नहीं होंगे। कुछ बात करेंगे मैनीटोबा में कनाडा की वफाकी कंजर्वेटिव जमात के एक उम्मीदवार को एक सोशल मीडिया पोस्ट जिसे मुतनाज़ा करार दिया गया, इसके बाद उन्हें हटा दिया गया। मजीद जानते हैं इस रिपोर्ट में। मैनीटोबा में कनाडा की वफाकी कंजर्वेटिव जमात के एक उम्मीदवार को एक सोशल मीडिया पोस्ट जिसे मुतनाज़ा करार दिया गया, इसके बाद उन्हें हटा दिया गया है। सियासी जमात की जानिब से कहा गया है कि केविन ओगोवी, जो कि विनिपेग नॉर्थ से इंतखाबात में हिस्सा ले रहे हैं, उन्हें गैर जिम्मेदाराना पोस्ट के बाद हटा दिया गया है। कंजर्वेटिव की मुहिम के तर्जुमान ब्रॉक हैरिसन की जानिब से कहा गया है कि ओगोवी के ऑनलाइन तबसरे कंजर्वेटिव पार्टी ऑफ कनाडा की इक़्तिदार के साथ हम आहंग नहीं है। एंड्रू शेर ने वाज़ेह किया कि ओगोवी का बयान, जो कि उन्हें एहसास बरतरी में मुब्तला कर सकता है, नाकाबिल कबूल है और इस किस्म की सोच की कंजर्वेटिव पार्टी में कोई जगह नहीं। फौरी तौर पर यह वाज़ेह नहीं हो सका है कि पोस्टों में दरअसल क्या कहा गया है। ताहम पार्टी ने कहा है कि ओगोवी ने उन्हें रवा साल के शुरू में उम्मीदवार की जाँच के अमल के दौरान हज़फ कर दिया था। ओगोवी ने इस सिलसिले में कोई जवाब नहीं दिया। ताहम पार्टी की जानिब से कहा गया है कि नए उम्मीदवार का ऐलान बाद में किया जाएगा। अमेरिका से खबर शामिल कर लेंगे। आपको बताएं, अमेरिका में व्हाइट हाउस समेत दीगर हसास मकामात के करीब से जासूसी के आलात बरामद किए गए हैं। मजीद जानते हैं इस रिपोर्ट में। अमेरिका में व्हाइट हाउस समेत दीगर हसास मकामात के करीब से जासूसी आलात बरामद किए गए हैं। गैर मुल्की मीडिया के मुताबिक जासूसी के आलात में स्टिंग रेस मोबाइल डिवाइस शामिल है, जो किसी की मौजूदगी के मकाम और शनाख्त की मालूमात फराहम करती है। जराए के मुताबिक स्टिंग रेस का मकसद मुमकिना तौर पर अमरीकी सदर ट्रंप की जासूसी करना था। साबिक अमरीकी एहलकार ने दावा किया है कि जासूसी आलात के पीछे इसराइल का हाथ हो सकता है। मालूम नहीं ऐसा करने वाले अपने मकसद में कामयाब हुए हैं या नहीं। इस मौक़िफ़ पर इसराइल का कहना है कि हमने अमरीकी सदर के दफ्तर की जासूसी नहीं की। खबर बेबुनियाद और झूठा प्रोपेगेंडा है। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप के मुशीर जॉन बोल्टन के इस्तीफे के बावजूद ईरान ने अमरीका से बातचीत करने से इनकार कर दिया। मजीद अहवाल इस रिपोर्ट में। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप के मुशीर जॉन बोल्टन के इस्तीफे के बावजूद ईरान ने अमरीका से बातचीत करने से इनकार कर दिया। तफसीलात के मुताबिक ईरान ने कहा है कि अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप के कौमी सलामती के मुशीर जॉन बोल्टन की रुखसती के बावजूद अमरीका से कोई मुज़ाकरात नहीं किए जाएंगे। ईरान के सरकारी खबर रसा एजेंसी के मुताबिक अक़वाम मुत्तहिदा में ईरानी सफ़ीर माजिद तक़रानची ने कहा कि सदर डोनाल्ड ट्रंप की इंतजामिया से कौमी सलामती के मुशीर जॉन बोल्टन की रुखसती के बाद ईरान अमरीका से मुज़ाकरात
मुज़ाकरात की बहाली पर नजरसानी नहीं करेगा। उन्होंने मजीद कहा कि ईरान पर आयद पाबंदियों के बरकरार रहने की सूरत में तो अमेरिका से मुज़ाकरात का सवाल ही पैदा नहीं होता। अमेरिकी कौमी सलामती के मुशीर जॉन बोल्टन ईरान की पॉलिसी के शदीद खिलाफ थे। उन्होंने कई बार अपने बयानात में तेहरान हुकूमत को शदीद तनकीद का निशाना बनाया। तज्जियाकारों का कहना है कि अमेरिका के इस फैसले के बाद ईरान से मुज़ाकरात की कोई राह निकलेगी। ताहम ईरान ने वाशिंगटन हुकाम से बातचीत करने से इनकार कर दिया। याद रहे कि इस्तीफे से कबल जॉन बोल्टन ने एक बयान में ईरान को खबरदार किया था कि वो अमेरिका की जानिब से तहम्मुल और तदबीर के मुजाहरे को इसकी कमजोरी समझने की गलती ना करे। इसी के साथ ही TNN टीवी के न्यूज बुलेटिन से फिल वक्त इतना ही। मजीद खबरों और अपडेट्स के लिए देखते रहिए TNN टीवी।